फूकणा पड़े है सारा धंधा। अरे, अरे के लाग रहा नंगड़ तू करणे? के करूं था, तन्ने नहीं दिखता बाबू, झाड़ू काढण लाग रहा हूँ। और के करना था? दोनों झाड़ू काढ्या करे, देखिए, ओड़े ही मारी, आड़े ही मारी, दूसरे झाड़ू काढ के ले और पाछे तै। जब एक जगह का तो पहले साफ होगा रेत, फिर आगे काढूंगा। और तू पाछे तै ले और काढ के तो सारा आगे जांदा। ठीक सै। उल्टा बोलेगा सारी हाणे। माफ कर लूंगा जो करना है। तू कित तै है? अरे मैं तो खेत में तै आया हूँ। और डांगरां ने पाणी प्या रे? डांगरां ने पाणी प्या दूंगा, कोई दिक्कत ना है। बके धूप इतनी हो रही, इतना बेरा है, झड़ जां उड़े जोहड़ पे खड़े खड़े। नू देखी, 10 बज रहे हैं, दोपहर आ रहा है। और 11-12 बजे बोहड़ के न्यार का भी पाणी का भी टेम हो जाए ना। खट्टू नू बता दे, और इस बात के नू बता, कोई पाणी प्या होगा ही ना। आप प्या दूंगा मैं, मेरा काम है, रोज ना करूँ हूँ, रोज कौन करके जा बता। इसी तीसी करे है तू, के करे हांडे जा धक्के खांदा। हाँ, धक्के खांदा हांडे जा, जोहड़ पे उन्हें प्या के ल्याऊं, फिर उनकी सानी गेरनी, किते खेत में तै न्यार ल्याणा, और थोड़े काम हो जाए, 70 काम घर के हो जाए मन्ने। अच्छा रे, और मैं कुछ नहीं करता। करता होगा फिर, मन्ने के बेरा, मैं तो अपना काम करूँ हूँ। वाह रे वाह, बोले मैं खेत में जाऊं, मैं न्यार ल्याऊं, मैं डांगरां ने न्यार गेरूं, आधा न्यार तले गेरेगा, आधा खोर में गेरेगा, पाणी प्याओगा, आधा भैंस ने प्याओगा, आधा तले पड़्या रहेगा। के फिर मतलब फालतू आ जाए न्यार, ये वो पूरा ना गेरू के खोर में, वो फिर बचा के काम आओगा, बाहर लिकड़ जाए, मेरी गलती है, फालतू आ जाए वो आपे। अरे फिर वो अनाड़ी, सारा न्यार ना गेरे, तूने दो बारी करके गेर दे, एक बारी पहले गेर दे, घंटा पाछा फिर संभाल ले। तू एक के बारी में सारा ठोक्या खोरा में सारा का एक हफ्ता का ना का न्यार। यो को मतलब खांदी रहेंगी, तू टेंशन ना लिया कर इतनी। अनाड़ी, खोपड़ी खराब कर दी जमा बेहुदा ने। आप कर लूंगा मैं, मेरा काम सै। आप कर लेगा तो मन्ने चिंता क्या ना हो तेरी। वो तो चिंता है, तेरी चिंता, काम धंधे की, सारी ढाल की चिंता होगी मन्ने तो। ओ बाबू। हाँ बेटा। ले, चाय पी एक बार तो। हाँ बेटा, लिया रा भाई, मेरा भी खोपड़ी पाटण हुई थी बेटा। अरे रवि, बैठ जा। ए, झाड़ू ना काढो। खा लिए भाई। अरे बेटा, छोड़ दे झाड़ू ने। के बरड़ बरड़ करे जाओ तम दोनों जने? के करे जा, एक काम ने ढंग तै ना करण देंदा। इब झाड़ू काढूं तो बोले भैंसां ने पाणी प्याया, खोर की न्यार। बाबू, ये तो बात फिर होंदी रहेंगी। एक बहुत बड़ी खुशखबरी सै। अच्छा रे बेटे, खुशखबरी? हाँ। अरे, मैं तो तरसूं था बेटा, बतावे ना। बाबू। हाँ बेटा। इबे इब वा मेल आई है मेरे धोरे, मतलब फोन पर मैसेज आया है उसने, मेल होया करे वा। अच्छा, अच्छा। अर मन्ने सरकारी नौकरी मिल गई, जो पीछे ही फार्म भरया था इरिगेशन डिपार्टमेंट में। अच्छा, अच्छा, वो पाछे भरया था तने? हाँ, हाँ, वो। अरे मेरे बेटे, अरे मेरे बेटे, वो तो बहुत राजी होया मेरे बेटे, बहुत राजी होया रे। बहुत बढ़िया काम होगा बेटा। अरे बाबू, बस हफ्ता 10 दिन में ज्वाइनिंग भी है, ले। अच्छा। और जमा रोग कट गया बेटा, जमा। और सारी तरियां ठाठ हो गए बेटे, या तो भगवान ने सुथरी सुन ली बेटा, जमा बहुत सुथरी सुन ली। या भी तेरी करी कराई मेहनत सै। बेटा। म्हारी माँ इतनी छोटा है ना, छोड़ गई, मर गई थी। अर तन्ने माँ का, बाप का सारा प्यार दे के म्हारे ते पढ़ाया, लिखाया। अरे देख बाबू, नौकरी मिल गई, हैं? सारे घर में ठाठ हो जाएंगे। तो नू माड़ा मन क्यों करे? तो ये तो खुशी का टाइम सै बाबू। बेटा, तने बचपन में बुझा दिया, थारा बचपन देख के ना खोपड़ी खराब होगी मेरी। इब देख। कुकर पाले हमने तो अपना। तेरी माँ जाए पाछे। भाई अपने खेत क्यार का संभाल लेगा, अर मैं नौकरी करूंगा, खूब ठाठ हो जाएंगे। हाँ बेटा, चिंता ना करे, सारे काम सही होंगे इब तो। हाँ। हाँ भाई, तू नहीं राजी होया, के बात है? राजी क्यों होना था बाबू, ठीक सा लाग गया तो मन्ने कौन सी तनख्वाह देगा? रे भाई, तू बीच में बावला ही रह गया, हैं? तनख्वाह थमने नहीं दूंगा और किसने दूंगा? अरे बे तो भाई सारा ले दे का काम अर बाबू ही संभाले सै, जिसका के लेणा सै, किस्ती के हिसाब सै, किताब सै, तो भाई तनख्वाह तो बाबू ही लेगा, क्यों चिंता करे सै? अरे मेरा भाई ना उड़ै क्वार्टर मिल जाएंगे, उड़ै रख्या करूंगा, उड़ै चालांगे तीनों, आड़ै के करांगे आपां? यो ना जाण दे कित्ते भी, फिर इसकी भैंसां ने जोहड़ में कौन गेर के ल्याओगा? बिड़िया के पीसे देगा भी राजी कोन्या, तेरी तनख्वाह में तो काटेगा यो मेरा चेक। सत्यानाशी, तन्ने धरती में गाड़ दूं के आसमान में टांग दूं, जरे बेहूदे। हाँ बाबू। देख के बोला है। हाँ बाबू। कुछ नहीं कर। अरे बेटा, मैं तो जब राजी था, देख नौकरी लगी तेरी, बढ़िया हो गया काम। जै यू भी ठीक सर पढ़े रहे, तो इसकी नौकरी लाग रहे। अब मैं साबत गाम में कहूँ, मेरे दोनों बेटे नौकरी लाग रहे। अरे बेटा, इसकी आंगली पकड़ के ना धक्का तो स्कूल में छोड़ के आया करता। अरे बेटी चोद खानाबदोश गेला भा जांदा, के रखा है, तो बेटा ने कुट कुट के गेर के आऊं मैं स्कूल में। जब मेरा ना चल्या पढ़ाई में दिमाग। ओ बाबू, गलती भाई की भी कोन्या। माँ के मरे पाछे सारा बोझ तेरे पै आण पड़या था। ये तो खेत का भी करे, क्यार का भी करे, उस चक्कर में इसकी देखभाल हुई कोन्या। अरे यो हांडे गया कंचे गोली खेलता। बेटा, इसी कोई बात कोनी, जै यो पढ़े लिखे रे, तो घर का काम कोई कोनी करे रे। ये बिनु मैं एकला ही बहुत सूं। अरे या खेती बाड़ी भी है ना, घणी करण की जरूरत कोन्या। मेरा तो काका दे दे सतबीर ते, वो ही बो बा लेगा। मैं घर में नाज पात आ जाए ठीक से ना, कोई बात कोनी बाबू। फिर एक काम कर लेंगे बेटा, जुणसी अपने बनेगी नी, डांगर ढोर का न्यार फूस हो जाएगा थोड़ा बहुत, हाँ। अपने खान दाने जोगी हो जाएगी। बस, वो हम बो लेंगे, बाकी तेरा चाचा बो लेगा। मैं तो इतना बिजी रहूं पढ़ाई में। क्यों, म्हारी धरती वो क्यों बोगा? अरे फिर तू नहीं बोगा, मैं नहीं बोऊंगा, कोई तो बोएगा। यू भाई तो नु को है, अक बाबू अर भाई तम इतने बिरान ना हो, बतेरा काम कर लिया तमने। अर नाड़ी फिर बात को तो पड़न दे इसने। बाबू, यो भी नहीं सुधरे। इसने भी बेरा है ना। बेटा के सुधरेगा, इसने मोर बिगाड़ दिया, मेरी जबान सुधरदा कोन्या बाबू। सारी हाण गाल पकड़ पर मन्ने तेरी बातां पर हंसी आवे, कदे अनाड़ी, बेहुदा, सब कुछ कहे जा है। अर घर का काम मैं ना करूं, तो और के पड़ोसी करके जा हैं, या तो सोच ले। रोला ना करो। अरे बाबू, नू कर, तू इन डांगर ढोरां ने बेच दे, 2-4 महीना मेरा थोड़ा और क्वार्टर मिल जाएंगे। अबे रोड़े चाल पड़ांगे, 2-4 महीने और काट लो। चल बेटा, जो तेरे समझ में आवे, नू कर ले। अरे भाई, तू भी बड्डा हो रहा है, मेरे तो तू 3-4 साल बड्डा है। थोड़ा स्याणी समझदारी की बात करया कर, हैं? किते बाबू बैठा उठे, इसने लोग एक बड़ा छोरा उतरा यार, बावला सा भोला सा। मैं तो कहूँ हूँ स्याणी बात है, यो सारे आगे पागल है, छोरा बोला है। नू रखेगा मेरी गेल्या। ओ, सारे शाणपत के ट्रंक तेरे उतरे हैं, तड़के ते लेके सांझ लगे। ए बाबू, एक वो मेल आ रही थी, मैं वो कटवा लिया और जा बेटा। कागज कार्रवाई वो करवा लूं। ठीक से बेटा। मैं रोटी ढाबा पे तै ले आऊंगा आज, ना पोइए भाई, हैं? वो तेरे हाथ जल रहे हैं। ठीक से ढाबा पे तै ले आऊंगा बाबू। ठीक है बेटा, कर ले जो कर करे तू, हैं? काची पाकी पाऊंगी उसके ढाबे की उड़े। देख, भाई नौकरी लग गया। अरे देख, मौज होगी नी। इब आपां दोनों बाबू बेटा ना तो लड़ां, ना झगड़ां, ठीक है? ना उल्टा तने पड़ना है, और तू उल्टा ना पड़ेगा तो बेटा मैं उल्टा क्यों बोलूंगा? ठीक? मैं तो कोन्या पड़दा उल्टा, तू है मने किमे किमे कहे जा सै, अर घर का काम करूं, बता। और सुना जी, सब ठीक ठाक है? बढ़िया जी, अपनी सुनाओ। बढ़िया है साहब जी, और आण जाण में कोई दिक्कत तो नहीं हुई? ना साहब, कोई दिक्कत नहीं। बढ़िया, और अच्छी बात। खेती बाड़ी? और बढ़िया जी, दया जी, ऊपर वाले की मौज हो रही है। अपने सुनाओ जी। बस जी, ऊपर वाले की दया मार। सब क्यां की मौज हो रही है जी, फिलहाल तो क्यां की कमी सै कोनी। बस छोरी का रिश्ता हो जा, इसने ब्याह थ्या के न्याल हो जावांगे, फिर किमे चिंता ना रहेगी। हाँ जी, ये रिश्ते भी करने हैं बालकां के, देखो ये जवान हो जाए बालक, इनके तो देखो भाई ब्याह वाणे भी करने होंगे। एक बात और भी है जी। हाँ जी। अब छोरी के बाप ने तो ज्यादा चिंता होवे। ठीक बात। वो है जी, वो है। माँ ने भी चिंता होवे जी, इसी बात नहीं होती, सारे ने चिंता। माँ बाप की बात आ ली है जी। ठीक कहो जी। अच्छा, वो मांगीराम बताओ था आपके दो लड़के। हाँ जी, हैं, दो लड़के हैं जी मेरे। हाँ, उस खातर आए थे जी। अच्छा जी, बड़ी अच्छी बात है। हाँ। हाँ जी। अरे भाई, आइए बेटा रवि, आजा बेटा। हाँ। बैठ जा बेटा। यू है जी मेरा बड़ा लड़का। अच्छा जी। हाँ जी। काम धंधा के करा जी? काम धंधा तो नू है जी, अपने घर का डांगर ढोर का, खेत क्यार का करे जावा है जी। पढ़ाई पुढ़ाई किमे खास कर नहीं पाया, तो जी नू है थोड़ा अपना घर का ही काम संभाल रहा है जी। हाँ बेटा, पढ़े कोनी? ना जी, ना लाग्या जी पढ़ने में। अच्छा जी। जी क्यां तै कोन लाग्या? बस इतना भारी बस्ता कौन ठा के ले जा रोज स्कूल में, और फिर आके घर के काम निपटाने, किते खेत क्यार में जाना, घर के काम करने, रोटी पानी, कड़े पढ़ाई का टाइम लग गया। मुझे पढ़ाई तो आजकल तो कोई ना रंदा बिना पढ़ी। न्यू है जी, बचपन में इनकी माँ गुजर गई थी बालकां की। अरे जी, फिर काम की बिरान माटी होगी थोड़ी ही, तो इस करके जी कोनी उसने पढ़न पाया। देखो जी, नू है, छोरी पढ़ी लिखी है, हम भी नू सोचा पढ़े लिखे बालक मिल जा, पर देखो जी, म्हारी तो छोरी पढ़ लिख के न डॉक्टरनी लाग रही सै, अर घर में म्हारा क्यां की कमी कोनी, धूम धड़ाका तै ब्याह करांगे। ठीक सै, हम भी न्यू सोचा थे, छोरा भी कोई नौकरी पेशा आला मिल जा रे। हाँ जी, आपकी बात सिर माथे है। फिर जी छोरा में कोई कमी कोनी, छोरा डांगर चरा ल्यावै है जी, अर दूध बेच दे है, तो नौकरी आळे नै फैल करे है यो। ठीक सै जी, किसे तरह तो किसे तरह काम चलाणा ही पड़ै घर का। राम राम जी। राम राम जी। आजा बेटा। ये छोरा? ये मेरा छोटा छोरा है जी। अच्छा, आपका छोटा छोरा। जी। हाँ बाबू, अच्छा। ये पहचाने नहीं अपना। बेटा, ये रिश्ता ही है। अच्छा, अच्छा, भाई खातर आ रहे हैं के? हाँ बेटा, थम के काम करो? जी, मैं इरिगेशन डिपार्टमेंट में लग रहा हूँ। अच्छा, अच्छा। हाँ जी, एज ए चीफ इंजीनियर। अच्छा, सुथरा काम है बेटा ये तो। हाँ जी, अपने बाबू की आशीर्वाद तै और इनने बड़ी मुश्किल तै पढ़ाया लिखाया, बताया होगा जैसे माँ भी छोटा छोड़ के गुजर गई थी। हाँ बेटा। तो इनने बहुत, मतलब, ये सोच लो, म्हारे तो परवरिश इसी करी है, माँ का, बाप का, चाचे ताऊआं का, सारा प्यार इनने दिया। अर फिर भगवान का आशीर्वाद होया, आप जिसे बड़्यां का आशीर्वाद होया, तो बस या नौकरी मिल गई। तो यो ही छोरा समझ में आवै सै। हाँ, संस्कार भी कितना बढ़िया है। हाँ, डिम्पल खातिर है ना, ये छोरो सही है। बड़ला तो मेरे किमे समझ में ना आ रहा ना। वो तो मेरे भी कोनी आ रही, इस खातिर बात कर लिया। कर लियो बात। छोरी डॉक्टर लाग रही सै, यो चरावै डांगर। हाँ, यो सरकारी नौकरी, दोनों सरकारी नौकरी, बावली मौज हो जाएगी। कर लियो बात, ढील ना छोड़ो। ठीक है, मैं करूँगा बात। खेत में जा आया के? हाँ, उड़े तो आया था इबे, एक कप चा भी ना पीण दिया, इतने में बुला लिया। हाँ बेटा, कद ओड़ जा रहा था? बाबू, आज छुट्टी हुई थी, अर वो बुला लिया था यार दोस्तां ने। ठीक है। चौधरी साहब। हाँ जी। बात न्यू है, देख, फुलड़ी में गुड़ तो मन्ने फोड़णो कोनी आवे। ठीक। हम रिश्तो छोटे छोरे का करांगा। छोटे का? हाँ जी। न्यू बताओ जी, बड्डा छोरे ने छोड़ के छोटा का रिश्ता कुकर ले लूंगी, समाज में के कहेगा? देखो जी, छोरी म्हारी नौकरी लाग रही है, अर यो डांगर चरावै है जी, छोरी म्हारी नाट जाएगी बतांदी साथ। हाँ। अर हम भी नू चाहवां सां अक उसकी टक्कर का बालक टोह द्यां। ठीक सै। देखो जी, मेरी सोच तो या है अक यो बड्डा छोरा है, हाँ जी। पहले बड्डा छोरा रिश्ता करूंगा, छोटे का फिर हो जाएगा जी। देखो जी, आपकी सोच बढ़िया है, लेकिन हम भी छोरी भी लागेड़ी और छोरो भी लागेड़ो, जोड़ी सुथरी बैठ जाएगी जी। हाँ, मेल तो मिलावां। वो तो देख लो जी, बाकी मैं तो चाहूँ था या, फिर आप देख लो जी, जो आपका समझ में आओ। देखो जी, देखो जी, म्हारे तो यो छोटला छोरा पसंद आया है, और हम तो इसका हाथ रुपया दे के जावांगे, बाकी और थारी समझ सै, थम किस तरह के करोगे? थमने ठीक लागे तो हाँ कर दो। छोरी देख लियो, पसंद आवे तो हाँ कर दियो, अगर छोटला छोरा का करो तो म्हारी तरफ ते रिश्तो पक्का है जी। तो ठीक है जी, छोटा छोरा रिश्ता ले लेंगे। और बडला ने फेर ब्याह दियो, के बात होगी? आजकल तो छोटा ने पहली ब्याह दे हैं और बड्डा ने पाछा ब्याह दे हैं, वा बात ना रह रही। चलो जी, देखी जाएगी, वो तो फिर टाइम बताओगा जी, जो भी होगा। कोई ना जी, टाइम लागे, आ जियो, पहले ने फोन कर दियो। ठीक है चौधरी साहब। चलिए, ठीक है। और चलो फिर भी। और न्यू बाट देखनी कोनी, अक भाई उनका बेरा होगा, के कहेंगे, के नहीं कहेंगे, म्हारा नाम का तो इब्बे फाइनल है। वो तो बता दी चौधरी साहब ने। हाँ। कोई बात नहीं जी, मेरे कानी की फाइनल होगी है। ठीक सा जी। ठीक है। ठीक है। बढ़िया जी। अच्छा जी। जमा राजी राजी जावांगे, छोरा पसंद आ गया म्हारा तो। ठीक है जी, अच्छा जी, राम राम। अच्छा जी, राम राम जी। ठीक, अच्छा। और रुक्का मार ले जाके राम, तू मनोज और रवि, मनोज ने मार ले। ए मनोज, अरे कद ओड़ गया भाई? हाँ बाबू। आजा बेटा। गए अपने, वो आ रहे थे। हाँ, गए बेटा। के बण्या बाबू? बण्या के बेटा, भाई तेरा बाबा धक्का करया था, वो माने कोनी भाई, हम तो छोटा का रिश्ता करांगे बेटा। छोटा नौकरी लाग रहा है, अर भाई इनकी छोरी भी नौकरी लाग रही है, डॉक्टरनी है। नहीं माने तो बेटा फिर वा बात है, मन्ने भी नाड़ मोड़नी पड़ी, वहां पर दी। तेरी तो नाड़ बाबू सदा मुड़ी रहा करे मेरे बदली तो, है ना? हाँ बाबू, तो गाम राम चाचे ताऊ के कहेगा? अक जागे ने बडला छोरा छोड़ गई, छोटला रिश्ता ले लिया, या तो थू थू हो जाएगी बाबू। इब न्यू बता बेटा, के करां? इसका तो रिश्ता होगा जब होगा, पर मेरे समझ में ना आंदी, होगा भी कि नहीं होगा। ना बाबू, बेटा। तू नू क्यों बोल रहा सै? वो क्या के बाबू, सुन मेरी बात, तेरे होंदे होड़ तो ये रिश्ता हुआ भी कोन्या मेरा। ओ भाई, ऊंचा ना बोला कर बाबू तै, सौ बै कह राखी तेरे तै। अरे ऊंचा के, देख ले, इसके काम देख ले, के करे है। अरे फेर नू बता दे, इसा बढ़िया रिश्ता कुकर हाथ तै जाण द्यूं भोले, नू तो देख ले तू। तन्ने बढ़िया देख लिया, तन्ने गाम समाज ना देख्या किमे? भाई गाम समाज की देख ले भी, ये भाई पढ़ा लिखा है, नौकरी लाग रहा है। मन्ने इस तै जलन कोन्या, अच्छी बात सै, भाई का रिश्ता हो जा, पर किमे समाज के नियम भी होया करे, बैठ उठ भी होया करे कुछ। कोई बात नहीं बेटा, तेरा भी रिश्ता हो जाएगा। हाँ, हो लिया मेरा तो रिश्ता, करवा दिया तन्ने, बढ़िया करवा देगा। अरे, सुन तो, कड़ै जा सै? ले बाबू, फेर रिसा के भजा दिया तने यो। देख रे बेटा, इसके तो ये काम है, बता के करूं। बाबू, तू भी सारा दिन करड़ा रही जा इस पे। करड़ा के बेटा, इसने कितना समझा ले, उल्टा पड़ा है। बाबू, या बात तो ठीक कोनी हुई। बाकी तू स्याणा समझदार सै, तन्ने फैसला लिया ठीक ए लिया होगा। बेटा, मेरे तो उस टाइम या ही समझ में आई, भाई बढ़िया रिश्ता है, अर क्यों छोड़्या? देख, उनने तो अपनी छोरी ब्याहनी है। अरे डॉक्टरनी लागी हुई छोरी और किसे के जावे, इस तै अच्छा अपने बहू बन के आ जाए, उस बरगी बात ही नहीं बेटा। चलो ठीक सै बाबू, जो तने कर दिया, मैं उसने ले आऊं हूँ और फिर ल्या रोटी राटी आला करांगे। ठीक सै बेटा, ले कर ले काम। अरे कित गया? अरे हाँ, हाँ, समझ में आ गई। इब न्यू करो, मेरे पीछे तो थोड़ा बहुत काम तो देखे सको हो। अरे, अभी नई नई शादी हुई है, घर के के कहेंगे, चाल पड़ी ड्यूटी पे, और हूँ भी 4-5 दिन रह रहे हैं, मैं खुद ही कह दूंगी और फिर आ जाऊंगी। हाँ, हाँ, ठीक है, मैं बाद में फोन करूँ। डॉक्टरनी साहिबा, क्या कर रहे हो आप? ऑपरेशन तो करती कोन्या, ना कोई पेशेंट बैठा मेरे धोरै, लत्ते तह करूँ हूँ। सारा दिन यो ही काम सै, लागे रहन कपड़े के। नया नया ब्याह होया सै, ए प्यार ते बैठा कर, हंसा बोल्या कर। सारा दिन देखो घर के कामां में। मैं तो बैठ लूंगी धोरै अर हांस बतला भी लूंगी। फिर घर में बाबू भी है और वो भाई साहब, उनका तो स्वभाव पूछो ही मत ना। अरे वो मेरा भोला ठोला भाई सै, उनके के भड़कते हैं। तो बाबू जा रहा है बाहर खेत में, हैं? अरे इतनी सुथरी बन के सबर सबर बैठ जाए, मैं ड्यूटी पे जाऊं, सारा दिन इसा जी करे मेरा तेरे धोरै बैठे रहूं, जी ए ना करता जाण का। ना, ड्यूटी पे तो जाना पड़ेगा। और रही ड्यूटी की बात, तो मेरी भी छुट्टी खत्म होने वाली है, 35 दिन की तो ली थी। बस गिनती के 4 दिन रह रहे हैं। मैं तो न्यू कहूँ हूँ, मन्ने भी गेल ले चाल्या करो, जाऊंगी मैं भी हॉस्पिटल में, सब कह है। नया नया ब्याह होया सै, मेहंदी का रंग ती भी तेरा सूख्या ना हाथां का। सूख गया, उतर गया। अरे इसी तावली 20 दिन की और छुट्टी अप्लाई कर दे। अरे मैं तो न्यू कहूँ, इब मन्ने भी छुट्टी मिल जाएंगे, बढ़िया किते टूर पर चल लांगे, जम्मू चल लांगे, माता की धोबी मार के आवांगे उड़ै। इब छुट्टी मिलेंगी, मिली तो कोना ना, और खुद जाण लाग रे, और मन्ने न्यू कहे ना, इब घर ना रह। देखो, थोड़ा बहुत। मेरा तो फिर डिपार्टमेंट ही इसा, तन्ने तो बेरा है यार, तू खुद इतनी वेल एजुकेटेड है, तन्ने तो बेरा है मेरा इरिगेशन डिपार्टमेंट कितना है। एक एक दिन की भी छुट्टी, महाभारती ब्याह में 10 दिन की भी बड़ी मुश्किल तै रो पीट के छुट्टी ली थी। देखो, हम काम करो, थमने बेरा है ना, काम आला आदमी का घर में ज्यादा दिन जी लागे कोना। और फिर सारे साथ के फोन करे है ना, और वे वीडियो कॉल कर करके दिखावे ना, मन्ने हॉस्पिटल की घणी याद आवे। वो व्हाइट कोट, यो देखो उरे टंग्या रहा है, मन्ने यो पहनना है। चल कोई ना, 4 दिन तो रह घर ना, और सोमवार तो फिर मैं तन्ने मेरे गेल ले चला करूंगा। ठीक है। ठीक है। हाँ। और टिफिन धर दिया गाड़ी में? हाँ, पैक करके धर दिया और बैग भी धर दिया। चल ठीक सै, मैं जाऊँ, हैं? ठीक सै। जल्दी आ जियो। ओके। ठीक हो जाएगा, मैं भी जाया करूंगी। हाँ तो भर ली। इस ओखती की भी आग बुझी पड़ी है, ये भीतर बड़न के भी अच्छे चोर हो गए भाई। यो घर हो गया के मंत्री का दफ्तर, खांस के रुक्के मार के बड़ना पड़े है। ए बोडिया, ए कड़ै गई? हाँ भाई साहब, और एक ना आप के बोल्या करो बार बार, भोड़िया भोड़िया, मेरा नाम है, मेरा नाम लेके बोल्या करो। ए तू मन्ने भाई साहब क्यूकर कहवै है? तेरा जेठ लागू हूँ मैं। और यो किमे ओला नी, पर्दा नी, यो के करे बेटी? गाम में रहे है तो अपना ओला पर्दा तो म्हारी काण होया करे। ओला पड़दा? क्यों? जब रिश्ता करण गए जब तो मुंह देख ए लिया था, इब क्यों घूंघट निकालना? ए, वा तो न्यारी बात होया करे, बाद में पसंद आवे ना आवे, पर बेटी गाम में तो इज्जत सरे रहा करे। ठीक है, छोड़ो इज्जत की बात। के काम था आपने? एक काम के था बेटी, न्यू कहूँ था या चिलम भर के ल्या दे एक। इब मैं बता भीतर आंदा के अच्छा लागूं, या चिलम भर ले एक बार। अच्छा। घुट्टी पी लूंगा। यो हुक्का, यो मन्ने भरणा ना आता, इसमें इतनी तो राख पड़ी है। ए, भरना के है इसमें, बस आग धर के लेनी इतना, और के इसमें इतना मंत्र पढ़ने हैं, भर ल्या ना बेटी, माड़ा दम सा जुड़ जाएगा। आग की तो कहूँ हूँ, कितना धुआं होएगा, और वो मेरे तै ना हो ये। तेरे तै ना होए? ए चिलम ए तो भरनी है, के पहाड़ तोड़ना है इस काम में? वो जो इसमें के करेगा? वो के ल्या रख्या है इसमें रखण का, उसमें तमाखू सै वो। गंदी बांस आवे, मेरे तै ना हो। ये भी इसमें तो बांस आवे है, मैं भीतर जाके अरे एक बात बताओ भाई साहब, ये नशे की चीज क्यों पिया करो, हैं? और घणी अच्छी चीज है, जूस पिया करो, दूध पिया करो। नशा ना हुंदा यो, या पंचां की शान होया करे, पंचायती माणस यो नुए पिया करे, और के आड़े गाम में बूढ़े ठेरे बडेरे हैं, पीवे हैं। पर भाई साहब, अगर आपने नींद ना आती हो तो मन्ने बताओ, मैं आपने मेडिसिन ला के दूंगी अच्छी सी, फिर आपने बढ़िया नींद आओगी। पर ये नशा करके सोना छोड़ दियो इसने, घणी अच्छी चीज ना है या। ए बोड़िया, इसमें नशा ना हुंदा बेटी, मन्ने कै बे समझा ली तू। यो तो बस ऊं शौक में पी ले हाँ, मार लिया छाती में धूम, और के होता इसमें? शौक, इतना खराब शौक, सारी तो दीवार काली होगी। बेरा ना किस तरह तो आग जलाई थी, और सारे घर में वो रेत सा उड़ता हांडे है। कितनी बार झाड़ू पोछा करूं मैं? ए झाड़ू पोछा तो नुए लगदा रहेगा। और हाँ, आग तो तने याद दुआई। ए वा न्यू कहूँ था, एक दो दिन में काढ़ के टेम सा एक आधा गोस्सा और पाथ ले, एक भी गोस्सा ना बच रहा। इब कित तै ल्याऊं रोज रोज पड़ोसियां के तै मांग के? और अम्मी कित तै ठा लेगी गोबर? गोबर? गोबर में तो बहुत गंदी बदबू आवे। यो काम ना हो मेरे पे। आप न्यू करो, इसने छोड़ ए दो, सब सुखी रहेंगे। ये सुखी रहना था इसमें। ये बढ़िया, के बात करे सै बेटी? पिताजी, देखियो भाई साहब ने, कद के रट्टा लगा रख्या सै, हुक्का भर दे, हुक्का भर दे। जो काम मन्ने नहीं आवे ना, बस वो ही करवाना इनने तो। अरे अनाड़ी, अरे अबू खबर ही। बाबू, मन्ने के कही है, जब भीतर मैं बड़ूं के चिलम लेके, मन्ने तो नुए कही है, मैं इसमें थोड़ी सी आग धर लिया। इसतै फालतू और के कहेगा? या पढ़ी लिखी नौकरी लाग रही, तेरा हुक्का भरेगी ना, इस बिना तेरा जी सुख है। हुक्का बाबू पीण का कोनी होया तू बे, या तो बड़्यां की है। हुक्का पीण वाला सिस्टम तो। पिताजी, या मैं समझाऊं थी, पर इनके समझ में ना आ रही, घणी अच्छी चीज थोड़ी ना है। एक तो बात गेल्यां मन्ने भाई साहब, भाई साहब राखे बाबू, तेरा ना के तो कह है के ना, आधी तो बात इसकी सर के ऊपर का लिकड़ जा, अंग्रेजी में के कह जाए यार। अरे छोरे, या पढ़ी लिखी है, नौकरी लाग रही है, ठीक सै, बढ़िया ना भाई साहब कहा करें। हाँ। ये वो, या बराबर या नौकरी करने हो ना, भाई साहब कह के बोल्या करें, या तमीज है। हाँ, तेरे हमने ना बंधवानी पहुंची, हमने तो जेठ ठीक, सारे गांव में बेइज्जती हो, बेइज्जती और करवा दे गांव में। अच्छा, भाई साहब कहने में तेरी बेइज्जती हो, और ये होक्का भरवाण में बेइज्जती कोनी होंदी तेरी? इसमें के बेइज्जती होती है, तो घर कार का काम करया करा बाबू। अच्छा। और तू हमने लाग जा के नंदी है। पिताजी, बस इतनी सी बात है, ख्याल ना मिलते, कोई बात ना। और वो भी आप समझाइयो भाई साहब, कोई गाली गलौच ना होती, ये तो इज्जत तै बोलूँ हूँ मैं। आपकी चाय का टाइम हो गया, मैं चाय बना ल्याऊँ आप खातर। ठीक है बेटा, तू चाय बना ले। ए न्यू करिए बोड़िया, उस गेल्यां फैन अर मट्ठी और ले आइए, वा चाह ना धक दियूं भीतर, फूक दे कालजा। सत्यानाशी, तू हाथी का गोबर खा ले ना, तेरा के बच्चे तो ये करम नहीं तू इतना काम की कह ले, काम कर कर आदमी। जा सारी हाण, काम भी मेरे पर करवावे। मेरे बिना करवा लिए मेरा काम किस उल्टा पड़ा रे, एक बात में उल्टा पड़ा। उल्टा ना पड़ता। अरे बस उल्टा पड़े तू, अनाड़ी। काम मैं ओ सत्यानाशी, मट्ठी ना तू हाथी का गोबर खा ले, तेरा भर जा तो पूरे पीछे करम नहीं तू। सत्यानाशी, तेरा इसा जी कर तेरी नाड़ तार दूं, किसे करम नहीं तू। बाबू, बस मेरे सारी हाण मारण पे लागे रहिए, तन्ने तो मेरे सही काम भी गलती में नजर आवे सारे। मैं जो करूं वो गलत सै, और तू जो करे या घर में कोई और करे वो सब सही है। रे जको ईब तो छोड़ दे इसने तू, जहर के गेला पड़ जा अनाड़ी। मन्ने तो कित्ते ना या दादा लाई कर रखी बाबू, तू है खामखा ए ऊंचो मार है मेरे ऊपर। बेटा, बड़ा शांति ते बतला कर, ठीक सै? अनाड़ीपणा छोड़ दे तू। नी तेरा कित्या गुजारा कोनी, तेरे धक्के लागेंगे, जुणसे लागेंगे, गेले मेरे मरवावेगा तू। कितने धक्के लागदे बाबू, घर का काम करण लाग रह्या, कहीं ना कोई सगन हटदा नी। ये मेरी हर एक बात कहीं और उल्टी हो है तो मैं के करूं उसमें, बता। तेरे हिसाब तै तो बेटा तेरी सारी बात सही है, दूसरे के हिसाब तै तो कोनी। तू हर एक बात में उल्टा पड़े है। उल्टा ना पड़दा बाबू, जो मन्ने ठीक लागे, जिसी मन्ने समझ सै, उसी में बात कह दूं हूँ। आहो, बेरा जिसी बात जाणे। चल खड़्या हो ले, अपना काम धंधा कर, चल खड़्या हो, आजा। जाणा कड़े है इबे? अरे तू घेर कान जाइए, मैं खेत कान जा आऊंगा। चल भी। चल। गर्मी। कितनी तावळ कर लो, लेट तो होणा ही होणा। अर मन्ने कितनी बार कह ली, एक काम वाली तै बात कर लो, अर इतना खर्चा भी ना आता, दोनों कमाण लाग रहे हाँ, जल्दी काम निमट जा तो मैं भी तावळी पहुंच जाऊं। पर ना, अर एक या घड़ी। जी, इस्से के चिपटी रही है, हैं? तेरे बापू ने दी थी या, तो नू करेगी के? आप तैयार हो लिए के? अरे तैयार क्यों हो लिया यार, आज तो सेक्रेटरी साहब का फोन आ गया और वो 15 दिन खातर बाहर जाना पड़ेगा। 15 दिन खातर बाहर जाओगे? ना ना, कह के ना दिन कम करवा लेना, मेरा जी ना लागा आपके बिना। और नहीं तो मन्ने भी साथ ले चलो, आप कहो थे ना घूम के आवांगे, छुट्टी ए मना आवांगे। यार डार्लिंग, मैं उड़े एकला ना जाता, तो तन्ने भी साथ में लेके चलूं। ऑफिस की पूरी टीम जाओगी, 15 दिन का ऑफिस वर्क है। ठीक सै, काम तो जरूरी है, करना भी पड़ेगा। फिर आज तो छोड़ दोगे ना मन्ने हॉस्पिटल में? आज मैं चलूंगा और शाम में तू ऑटो वगैरह लेके आ जाइए, और एक मैं बाबू तै मिल आऊं हूँ। और अच्छा नू बता, तेरे धोरे कुछ पैसे पड़े हैं ना, घर का सामान वगैरह लेना पड़ जाए तो? इसी बात करो हो, पैसा की कमी रहण दो हो के? अर वो भी दोनों कमावां। ना, कुछ जरूरत पड़े तो मेरे धोरे फोन मैसेज कर दिए, बाबू ने किमे सामान लेना हो, भाई ने लेना हो, है। देख भाई तो आड़े ये डांगर ढोर में लग गया रहे, बाबू ने बेरा कोन्या। कोई किचन का सौदा मंगाना हो और कुछ मंगाना हो तो जाके खुद ले आइए, और मैं तेरे पास ट्रांसफर भी कर दूंगा कुछ। ठीक है। ठीक है, एक बार मैं बाबू तै मिल आऊं, फिर मैं भी लेट हो रहा हूँ, ठीक है? एक बात और। हाँ। आज तो आप मन्ने छोड़ आओगे, ड्रॉप कर दोगे, फिर कल? अरे कोई ना, मैं भाई ने कह दूंगा, वो आड़े का अपने सीधे ई रिक्शा मिले हैं, तन्ने साथ में ले जाएगा, तन्ने छोड़ आओगा, और शाम ने फिर 5 बजे तेरी छुट्टी होगी हॉस्पिटल में, तन्ने ले आओगा। तो चिंता ना कर, मैं बाबू ने कह दूंगा, बाबू आप सेटलमेंट कर देगा सारी। ठीक सै। हाँ, ठीक है, इतना तू घाल ले, जो भी तू सामान घालना, मेरा टिफिन डाल दे उसमें, और फिर मैं एक बाबू तै मिल आऊं। हे भगवान परमात्मा, तेरा आसरा है। आ देख, छोरा नौकरी लाग गया, अर ब्याह भी हो गया, अर पढ़ी लिखी बहू आएगी, अर वा भी नौकरी लाग रही है। मैं तो जमा सारी तरियां निहाल हो गया। अर देख भागवान, तू तो ऊपर तै सब किमे देखे है, देख भी के ठाट बाट हो रहे हैं, हैं? बस भी कि यो छोरा है, यो लपेटा जावे नी, को लाल चुंदड़ी आली इसका भी आ जावे। और तो नू है, मेरा भी फर्ज है उतर जावे, और मैं तो गंगा जी नहा जाऊं। हे परमात्मा, हे भगवान, सबका भला करिए। बाबू। हाँ बेटा। बाबू राम राम। राम राम बेटा, राम राम। उठ लिए? हाँ बेटा। अरे कच्ची हो रही थी बेटा थोड़ी सी। के बात बाबू? बस बेटा, नू हो जाया करे बेटा इस उम्र में तो। बुखार हो रहा है तो दवाई दे दिया? ना बेटा, हूँ जमा ठीक सूं मैं। अच्छा। बस थोड़े नू हाड़ जोरी के दिन है बेटा, हो ही जाओ। बाबू। हाँ बेटा। मन्ने तेरे ते कई बार कह दी, छोड़ दियो खेती बाड़ी आला इब, पर तू सा मानदा ही नहीं। बेटा, जब लग हाड़ चालेंगे नी, मैं कोनी छोड़ूं काम, क्योंकि बेरा के बात बेटे, काम करे जागा तो हाड़ चाले जाएंगे, और बेटे बैठ जाएगा नी तो जाम हो जाएगी। इब बुढ़ापा आ लिया, इब वो जवानी वाला टेम नहीं है, उस टेम तो हम मुगदर फेंक दिया करते, इब तो सोचो वा पहलवानी थोड़ी रही जाएगी। और तेरा मन ना मानता तो तू कर लिया कर खेती, पर काम मजदूर आप करवा लिया कर। अपने बैठा रह, उनती कह दे, नाली संभालनी सै, नाका डोला करना सै, खुद ना कसम कसा ठा के उड़ै होया रहा गरीब तो। ठीक सै बेटा, ले मजदूरी वाला काम तो उन पर करवा लूंगा, बाकी मोटा मोटा थोड़ा बहुत मैं कर लूंगा। हाँ। अरे बाबू, मैं नू कहूँ था, मैं एक बार डिपार्टमेंट ने बाहर ड्यूटी लगा दी, तो कोई काम है 10-15 दिन, फिर मैं एक बार बाहर जाऊंगा। अच्छा। हाँ, 15 के दिन का काम सै। ठीक। बाबू, डिपार्टमेंट इसा ए है, इब जाना तो पड़ेगा बेटा, ड्यूटी तो करनी है अभी। तो 15 के दिन फिर मैं जाऊंगा, दो एक हफ्ते का काम सै। अच्छा। और अपना वा थारली बोडिया उस ने समझा भी दिया। और अपना रवि सै यो सवेरे छोड़ आवे, ले आवे, इब क्यों 15 दिन तो फिर मैं नहीं तो गेल गाड़ी में ले जाया करूँ सवेरे इब। ना बेटा, मैं कह दूंगा भाई ने, अपने गेल्या चला जाया कर बोडिया के। मन्ने तो कही भी थी, मैं 15 दिन छुट्टी ले ले, फिर बाबू इनका भी हॉस्पिटल का था, मन्ने बेरा सरकारी काम, छुट्टी मिली नहीं। ना बेटा, वो अपना हाथ में थोड़ी है। हाँ, तो अपना रवि चला जा सवेरे, बाइक जिसने आंदा नहीं चलाना, कई बार कह ली रे मां सीख ले, यो के सीखा था। कोई नहीं बेटा, बाइक में नहीं, थ्री व्हीलर में चला जाया कर। हाँ, बस ले टेम्पू है, वो अपना टेम्पू में छोड़ आवा, 5 बजे इसकी छुट्टी होवे, उस टाइम गेला लिया। बैठे उड़ जा उतरे, और ते बैठे आड़ां उतरे। वो तो बाबू बतेरी समझदार थारी बोडिया भी, पर आज का टाइम भी अच्छा कोन्या, घर का एक माणस गेला हो तो अपने दिक्कत कोनी हो। बेटा, सारी सोचनी पड़े। हाँ। दुनियादारी की भी और, हैं? चल ठीक सै बाबू। ठीक है बेटा, चिंता ना करे तू, मैं समझा दूंगा भाई ने, वो गेले चला जा। आज तो मैं ले जाऊं मेरे गेले, और तड़के तो फिर बाबू अपने ले जाएगा। उड़े उड़े के उड़े मैं जाऊंगा बाबू आज। अरे एक बात सुन बेटा। हाँ बाबू। उड़े जा भरी तू, उड़े जी ला करिए बेटा। अगर काम करके दिखाना बेटा, कहीं भी जाओ। ना, ठीक है। हाँ, चिंता ना करिए घर की तू। ना, ना, ठीक। मैं रहा और भाई रहा। अरे किमे सामान समून लेना हो, हाँ। तो आप वाली बोडिया का वो ऑनलाइन पीसे सैं, किमे मन्ने गेर दिए सैं। आपने के मंगवाना हो, भाई का किमे लेना हो, तो बस ये आपकी बोडिया ने कह दियो, सारा सौदा मार्केट से ले देगी। बस, या चिंता ना करे बेटा तू। हाँ, ठीक सै बाबू, मैं फिर चालूं बाहर। अच्छा बेटा, चल बेटे, हाँ। हाँ, देख, बढ़िया काम हो गया, छोरा नौकरी लाग रहा है। अरे, वो अपने देख, कई दिन बाहर जावेगा नहीं, वो तो रुपये और भी आवेंगे। भगवान की दात है, हमारा खूब बड़ा ब्योंत हो जाएगा। अरे, देख ले तू भागवान, जै तू आड़े होंदी नी, फूले नहीं समावा तू जमा। मैं तो जमा न्याल कर दिया मेरे बेटा ने। हे परमात्मा, राखिए सुख शांति तै इसने भी, मेरे परिवार ने, मेरे बालकां ने भी, मेरे बेटे ने भी, मेरी बहू ने भी। हे भगवान। ले भाई, इस खेत क्यार का कितना ही काम कर ले, कितना ही ना करे, आगे फिर भी ना आना। वहाँ धाक के तीन पात रहने हैं। बाबू ने तो फिर भी न्यू लागे है, बस निठल्ला है, निकम्मा। ठीक है। भाई साहब। हाँ भाई। आप फ्री बैठे हो, एक बार मन्ने हॉस्पिटल छोड़ आते। ये हॉस्पिटल तो ठीक सै बोडिया, यो तू के पहर रही है बेटी? यो म्हारे गामां में तो शोभा ना देंदी ये चीज। तो मन्ने गलियां में थोड़ी ना घूमना है, हॉस्पिटल में जाना है, और उठे तो सारे यही कपड़े पहरे हैं। गलियां में तो कोना घूमना बेटी, पर फिर भी देखे गांव में है, सूट सलवार पहर और बतेरे कपड़े, बताइयो के पहर के खड़ी होगी, के आड़े म्हारे शहर थोड़ी ना है बेटी, गांव के लोग एतराज करेंगे, वो न्यारा। तो घर में रहूं हूँ, सूट सलवार भी पहरूं हूँ, इब काम पे जाऊंगी, मेरे बराबर के सारे यही कपड़े पहरे हैं, फिर मैं अलग तो कोनी लागूंगी? ये अलग तो के लागेगी, गात तो बेटी ढके सुथरा लाग्या करे। अर ये क्या के आजकल ये तम पहरो हो, के तो यो बाणा सै, के ना है, हमारी तो समझ तै बाहर सौदा है। एक बार आप देखो तो सही, न्यू कहो हो शरीर नहीं दिखना चाहिए, के दिखे है? नीचे स्कर्ट पहर राखी है, ऊपर सर्ग डाल राखी है। बेटी, तू किमे अंग्रेजी में नाम ले जा, देख, म्हारे तो समझ आंदी नहीं। हमने तो इतना बेरा है, म्हारी इज्जत काण भाई सूट और सलवार, हैं, दामन कुर्ता, इन सौद्या में रह है। अर वे यहीं पहरे सुथरे लागे हैं। दामन, देखो घणे लेक्चर तो देओ मत ना, पहले ही देर हो रही है। मन्ने न्यू बता दो, हॉस्पिटल छोड़ के आओगे कि नहीं? ए वे गांव वाले के कहेंगे, अक बोडिया गेल्या टेम्पू में हांडण लाग रहा है बैठा, हैं? शर्म कोन्या होगी? ना वे, मैं तो जाऊं कोन्या, तू देख ले अपना, तू चली जा। या बाबू ने कह दे, बाबू छोड़ आओगा। अच्छा, पैसे खर्च करो जब शर्म ना आती थमने, जब तो फटाफट खर्च कर लियो हो। घर में यो खर्चा है, या चीज ल्याणी है, और घणी पड़ोसिया की ना सोचा करे। इब खड़े हो ल्यो, मन्ने वार हो है। ए पीसे खर्च के मैं एकला करूं हूँ, अक मन के बादाम लेके खाऊं हूँ? सारे बाबू की गोज में रहे पीसे, घर का खर्चा हुआ सबका बराबर हुआ बेटी। और तू न्यू क्यूकर बढ़ चढ़ के बोला है बोडिया? घर के बड़े हो, कोई जिम्मेवारी नाम की चीज है के? फिर सारे काम ये मेरे बंध गए के, जब मैं बड़ा हो गया तो? खेत में जा तो मन्ने जाना पड़े, डांगरा का मैं करूं, बाहर भीतर के काम काज हो मैं करूं। ओ बाबू के करे, होक्का पाड़े बैठा हो, छोड़ आओगा, उसने कह दे, मन्ने कोन्या, मैं ना जांदा, मन्ने खेत में जाना ही। अच्छा, बाबू ने शर्म ना आवे, बेटे ने शर्म आवे है। मैं न्यू कहूँ, या तो हाँ भरनी नहीं थी, उस दिन तो कह दी, हाँ भाई, जा, कमा ल्या पैसे, और इब न्यू कहो मेरे ते ना छोड़या जा। ए, मन्ने न्यू थोड़ी ना कही थी बे, मैं तन्ने उड़े टेम्पो में बैठाए हांडूंगा, बता गाम राम मन्ने के कहेगा? तो मन्ने तो शर्म आवे है। ऑटो चला के ना ले जाणा, उसमें गैल बैठ के जाणा है तो सै। और चलो, किराया मैं भर दूंगी। ए मेरा माथा तो बे खावे ना, मैं तो ना छोड़ काम। इब वो क्यों ना लेके जांदा तन्ने गेल्या? चाहे तन्ने वा खड़ी कर राखी वा गाड़ी सी, वा सिखा दे, आप चली जा। इब रोज तन्ने उड़े छोड़ के आओ, लेके आओ, मेरे घर के काम रह जाए। बाबू एक लाठी ठावै अर धरे है। गैल क्यूकर ले जावे? रोज आवे और फिर मन्ने छोड़ के जाओ हॉस्पिटल में। दिमाग तो नहीं फिर गया है थारा, हैं? ए दिमाग तो तेरा फिर गया है, हैं? अपना बाणा ना देखदी रे, ना अपने काम देखदी, उल्टी मन्ने धमकावै बढ़िया तू भी। मन्ने तू जा, मन्ने ना बेरा। मन्ने मेरे काम देख राखे सै, पढ़ी लिखी सूं मैं, मन्ने बोलण का भी बेरा है, मन्ने कमाण का भी बेरा है। थमने के करना है? बस रोटी खाणी है और सोणा है। ए हालत इसी ठीक कोन्या पढ़्या गया बेटी, ठीक सै, तम पढ़ लिया, अच्छी बात सै, पर नू थोड़ा बड़सर बोल्या करे बड्ड्या तै। मैं तो तमीज तै ही बोलूं हूँ, इज्जत करवाणी भी आणी चाहिए। कितना क माथा मारूं, मन्ने तो वार हो सै। हाँ, सारे चीज, सारा कुणबा बस मेरी गेल्या पड़्या रहे, मैं पाऊँ हूँ सारे ने। जो किमे आवे, इसने कह दियो, यो सुनेगा, यो ओटेगा, यो काम करेगा। छोरे, किसा बड़ बड़ कर रहा है? किमे बरड़ बरड़ ना कर रहा बाबू, ये बरड़ बरड़ करना था। वा बूढ़ी आई बांधे मेरे सर पर चढ़ गई। एक तो मेरा नवा किसे तो वा लत्ते पार रही है, अपने तो समझ तै बाहर सौदा। और ऊपर तै नू कह मन्ने हॉस्पिटल में छोड़ कै आ। फिर बेटा, कसाई के पेड़। अरे बहू एकली गई, इतना शर्म कोनी आई के? उसने कौन छोड़ के आवैगा? वा सुथरी लग है, वा एकली जाओगी, एकली आवेगी। अब कमीन तू, तेरे ती एक काम कहा था, तेरा भी यो नहीं बनता, और के करेगा तू? हैं? ओ बाबू, तन्ने और कोई काम कोन्या? साबत दिन तो तू हुक्का पिए जा, गाम में हांड आवे और आके चढ़ जा मेरे सर पे। मैं तो ना छोड़ के आऊं, मेरी तो गाम राम में इज्जत सै, मन्ने शर्म आवे है। लोग के बाज के कहेंगे, अक हांडे है बोड़िया गेल्या, टेम्पो में बैठे शहर में। रे सत्यानाशी, वा बोड़िया एकली जाण लाग रही, सुथरी लागे है रे। अरे तू गेला कोनी मर रहा, टेम्पू में बैठा ले जावे और गेला आ जावे, के कहा गाम राम में, हैं? फिर तू चला जांदा बाबू, जब तन्ने इतनी सोच हो रही है तो। मैं तो कोनी जाऊं। अरे तू सत्यानाशी, मैं सुथरा लागूंगा के जांदा? फिर मैं सुथरा लागूंगा, मेरा इज्जत कोन्या, मन्ने कहेंगे लोग। हाँ, तेरे तो इज्जत के गंडे खंडे खंडे हांडे हैं, आया है इज्जत आला। आ मन्ने ना बेरा, तेरी तो आदत हो रही है हर बार मन्ने कहने की। कोई भी काम हो बस तू तो मन्ने कहेगा कि जो भी होगा। अरे तेरे ती के कहना है, तेरे ती इसा कहा जिसा कान में टक्कर मार ली। और सत्यानाशी। सत्यानाशी, सत्यानाशी। खा लिया कोई मैं। दिक्कत ना लायक, मैं सत्यानाशी लागूंगा तन्ने तो। वे लायक है क्या तो कोनी, अगर नौकरी करे है, अरे 15 दिन का नाका बाहर टूर पर जा रहा है, मेरे रुपये ले आओगा। अरे वो अपने तो काम आवेंगे। बाबू, काम घर का मैं भी करूँ हूँ, या भी मेहनत तो है। एक मजदूर तड़के तै सांझ ती जा अपनी देही नै गाल के और पसीना पसीना होके जा काम करे है ना, तो उसने भी कोई ना कोई दिहाड़ी देवे है। पर मैं तो थारा बिना पीसा का नौकर ठहरा हूँ। अच्छा रे, तेरे इतना दर्द हो गया है? क्यों इसी बात करे है घटिया रे? मन्ने तो दोनों बेटे एक से हैं, फिर तू अनाड़ी एक से कोन्या बाबू, फर्क करे है। अरे बहुत गलत बात सै तेरी या। ठीक समझ, ना पढ़्या लिख्या, वो मजबूरी थी, हालात इसे थे, नहीं पढ़्या गया, पर तू कम से कम फर्क तो ना करे। ना बेटा, मैं फर्क कोनी करदा, फिर तू अनाड़ीपणा छोड़दा तो कोनी, मैं के करूं तेरा? मेरी बातें तन्ने गलत लागे हैं, मैं के अनाड़ीपणा करूं हूँ? अरे बाबू, एक तलाक, मैं ना छोड़ के आऊं, मन्ने आवे देख शर्म, तू छोड़ आइए या अपना उसका लोग ले जा, मन्ने ना बेरा। खा लिया भाई इसने तो मैं। चोखा मन्ने खा लिया तू, सारी हाण मेरे सर पर चढ़्या रह। ठीक सै, जो तेरे पढ़े लिखे हैं ना ये दोनों प्यारे, इन पर करवा लिए काम। तू जाने, तेरा काम जाने, मन्ने ना बेरा। जा, आया जा। चाल के न। मन्ने तो करना ही है, तू ना करेगा, कोई तो करेगा। थक गया आज तो। इतनी धूल मिट्टी, झाड़ू पोछा कुछ नहीं। कपड़े निचोड़ के धरे थे, अक बस सुखाणे थे, यो काम भी ना होया। बेरा है मन्ने, नशेड़ी है पूरा, हुक्का गुड़गुड़ाता होगा। उसने तो मैं बताऊंगी। अरे रसोई का हाल देखूं जाके। सारे कपड़े बिखरे पड़े हैं। पिताजी ने भी कित करम फोड़ दिए मेरे। इसा घर में शादी कर दी, कुछ सुख नहीं मन्ने। अर वे चले गए 15 दिन खातर बाहर। अर बेरा नहीं इसे 15 दिन तो कितनी बार आवेंगे मेरी जिंदगी में। और एक वो पागल मेंटल इंसान, अर एक वो बुड्ढा बस उसके पीछे भों भों करे जागा, काम नहीं करवाता उससे। आज तो इनकी खैर नहीं। ओ नशेड़ी इंसान, थोड़ी बहुत शर्म है या नहीं? ये के हो गया बोडिया, क्यूकर बोल दिया उन्होंने बाहर ते? घर का सारा काम पड़ा है, इतनी धूल जम रही है फर्श पे, पोछा ना मारा गया तेरे पे? ए पोछा के ना मारा गया, मैं खेत का करके आया हूँ इब। पोछा मैं मारूंगा घर में? खेत का करके आया हूँ, खेत का करके आया हूँ, सारा दिन खेत में पड़े रहा करो, यो घर ना दिखता के? मैं पैसे कमा के ले आऊं के घर का धंधा फूकूं? फिर पीसे कमाओ तो सारे घर में बरते जा बोडिया, इस बात का स्यान ना होंदा। और जिसका जो काम हो वो सारे करे हैं। अच्छा, मेरा काम यो है, मैं झाड़ू पोछा करूं, रोटी बनाऊं, कपड़े धोऊं, बर्तन मांजूं, यो मेरा काम कोनी? पहले बताना था। और मैं तो नौकरी लाग रही हूँ, और मैं तो काम करूंगी बैठ के कुर्सी पे, ना कि झाड़ू पोछा। जिसके जैसा काम। ए बोडिया, क्यों सिर चढ़ के बोले है? दुनिया करे है, घर के काम भी करे है और बाहर भी कमावे है। तेरा नहीं सके भीतर में बढ़ रहा, तेरे समझ में ना आंदी। मैं दुनिया जिसी कोनी, और ना मन्ने बनना उनका जिसा। आगी समझ में? ए मेरे तो सब समझ में आ रही बोडिया, पर तू देख, तेरे समझ में कोनी आ रही कई बात है कि मैं बड़े छोटे ते इज्जत ते बात करया करे। के बड़ा, बड़े छोटे की शर्म? वो कह्या करे ने, बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। जो पैसे कमावे है ने, उसकी इज्जत हो समाज में, और थारी के इज्जत है? कौन सा पूछे है थमने? थारी वैल्यू के है? यो तो बोडिया समाज का नियम सै, अक इज्जत उसके व्यवहार ते बण्या करे, रुपये ते ना बण्या करदी। पर तम पढ़े लिख्या ने एक या सोच इसी बना ली, अक जो रुपया कमावे है बस वो ए इज्जतदार है समाज में। ओ इज्जत के ठेकेदार, मेरे मुंह लगण की जरूरत ना है, ना एक थप्पड़ में इज्जत बता दूंगी तेरी। बस बोडिया बस, बहुत होली तेरी। बहुत तो तेरी होली। ये तो दिखण लाग रहे हैं तेरे संस्कार। Our new कहा करें, इसा ए हाथ कर दिया और इसा ए अगले का मार दिया। यही संस्कार दिए के तेरे माँ बाप ने? मेरा दिमाग घणा गर्म हो लिया सै, और मेरे माँ बाप कानी जाण की जरूरत ना है। अपने माँ बाप कानी देख ले, तेरी माँ तो मर गई म्हारी छाती पे छोड़ के, और बाप ने खाण पीण का फुर्सत कोन्या, बड़ रहा होगा किते, किसी का खांदा होगा किमे। और एक बात बताऊं, घणा हो लिया थारा दाणा पाणी। मैं तो न्यू कहूँ, हमने सुख ते रह लेण द्यो और इस घर ते लिकड़ ल्यो। ए सुख ते कोने रहण देंदे, ए मजदूरां की तरियां थारा मशीन की ज्यूं काम करण लाग रहे, आगे आगे काम करण लाग रहे। और तम एक तो लिकड़ जा है 10-10, 15-15 दिन में आके बड़े है। लिकड़ कोन जा, कमाण जा रहा है। शर्म नहीं आती तमने? जबान संभाल के बात करिए, लिकड़ के ना जा रहा, कमाण जा रहा है। बोडिया, हाथ ने नीचे रख, इज्जतदार घर के हाँ। के कर लेगा, हाथ लगा दिया तो के कर लेगा? मैं ले हाथ, हाथ नहीं। ए, चल, ए, न्यू के करे है? ए, करे के है यो? के बात होगी बोडिया? इसने तो नीचे फूक दे, जो होना था वो हो लिया, और घणी मेर लेने की जरूरत ना है, इतनी मेर आवे ना तो तू भी रास्ता नाप। क्या तो बेटा, के बात होगी सी? के बात होगी? अरे, के गलती कर दी तने? बाबू, मेरी तो सारी ये गलती है, जो मैं पैदा हो गया और मैं अनपढ़ रह गया, यह मेरी गलती है, और कोई गलती कोन्या बाबू। बेटी, कोई बात नहीं, भोला भाला है, मेरा बेटा है। फिर तेरा बेटा तो वो भी सै, कमाण जा रहा है, रोज लिकड़े सै, और उसका बेरा नी कद तो वो बड़ेगा, और यो खा के ने सो जा है, और तू, तेरी बता ने, तेरी तो जबान घणी लपरके मारे है, ईब चूरमा बना दे, ईब हलवा बना दे, मन्ने ठंडी रोटी ना भावे, मैं थारी नौकरानी सूं के? बेटी, के हो गया? बूढ़े ठेरे ने जी कर जा करे, के बात होगी बेटा? मेरा जी ना करता थारे तै टिक्कड़ पाथ के देण का, और लिकड़ ल्यो मेरे घर तै। देख ले बाबू। सरक ले तू, मन्ने कह दी ना, मन्ने दिखणे नहीं चाहिए। थारे समझ में ना आती के, लेकर लिकड़ जा। आया बड़ा। अरे आ ना जियो। दिमाग खराब करके धर दिया। काम के ना काज के, दुश्मन अनाज के। पकवान बना बना। देख ले बाबू, यह काम है, यह है जिंदगी के धक्के। बेटा, ना जो हमने मिले हैं। भाई, बाबू। अरे, तू क्यूकर? भाई। बाबू, न्यू क्यूकर हो रह्यो था, मर के जाण लाग रह्यो दोपहरी में? अरे, कित्ते नहीं यार, मखा गाल ते जाया हूँ एक बार खेत क्यार में गेड़ा मारण ते। पर अरे तू आज क्यूकर आ गया न्यू? भाई, मेरे तो किमे इंपॉर्टेंट कागज रह गए थे घर ने, मैं तो वो लेण आया सूं। पर बाबू, तेरी आंखें में पाणी और यो चेहरा मुरझा रहा। बात बता के सै मन्ने। पाणी आ गया बेटा। बाबू आण की खुशी में मैं कोई साल दो साल में आया हूँ। काल तो घर तै गया था, आज आ लिया। ना बेटा, बाबू। म्हारे तो ऐसा ही काम हो जावा, जणू कई दिन होए गए ना। ना बाबू, झूठ मत बोल, तन्ने मेरी कसम सै, जो बात सै साफ साफ बता दे। ना बेटा, ऐसी कोई बात कोनी। भाई, न्यू है, तू घरां जा, रोटी पाणी खा ले। रोटी पाणी? भाई, तू बावळा हो गया के? अरे, आंख्यां में आंसू, चेहरा मुरझा रहा। मैं घर नै जाके रोटी खा। ना बाबू, लको मत, जो बात सै साफ साफ बता। मैं तेरा बेटा सूं, तेरा खून सूं, तेरा दुख, दर्द, तकलीफ मैं सारी अच्छी तरह समझूं हूँ। बाबू, के गम सै तन्नै, के दुख सै, बता साफ साफ। बेटा, बहू नै हम धक्के मार के काढ दी। हैं? धक्के मार के काढ दिए? बाबू, इसा के कर दिया था हमने, जो एक ही दिन में घर तै काढ दिए? हमने कुछ नहीं करा बेटा इसा। भाई, कर दिया मन्नै, जो मैं भोळा पैदा रह गया, अर ना मैं पढ़्या, ना मैं लिख्या। ना भाई। अर जो उसके आगे आगे काम करता तो ठीक रहंदा। किसी बात करे सै? अरे तू चाहे भोळा रह हो, अरे मन्नै अपनी जान तै प्यारा सै। ना बाबू, बहुत माड़ी कार करी उसने। अरे मेरा देवता समान बाप घर तै काढ दिया। अरे जिसनै मैं देवी समझा करता, वो डाकण लिकड़ी, अरे डाकण लिकड़ी। कोई ना भाई। बेटा, रो ना। जिसी म्हारे कर्म में है, उसी बन जाएगी। म्हारे गेल बन गी बेटा। क्यों बन गई बाबू? इबे तेरा बेटा जीवै सै, इबे के मैं मर गया? चिंता ना करे बाबू, इसके तो मैं अकल ठिकाणा लाऊंगा। कोई ना बाबू, थम न्यू करो, थम घेर में चालो, घेर में बैठो। अरे मैं यो आया बस 2 घंटा में, अरे मैं बुलाऊं भाई जी, दाजियो। भाई, तन्नै मेरी कसम है, बुढ़िया कै हाथ तक नहीं लाऊंगा। अरे भाई, तेरा तन्नै, अरे तेरा भाई सा ला लिया। या गलती ना करिए भाई। ना बाबू। कदे बहू कै बाण लाग जाए। ना बाबू, इब तू तेल देख अर तेल की धार देख, खून तेरा ही सूं। कोई बात नहीं बेटा, इस घी परिवार सीधी आंगली तै ना लिकड़ता था बाबू, आंगली टेढ़ी कर लेनी चाहिए। अरे तू मेरा काम देख, खेल देख, बस थमने 2 घंटा टाइम दो, लो मेरा बैग ले चलो, इतने घेर में बैठो, बस मैं यो गया यो आया बाबू। ठीक है बेटा। अरे मैं बुलाऊं उस टाइम आ जाइयो थम। बेटा, परिवार नै तन्नै संभालना है। ठीक सै बाबू। अच्छा बेटा, चल बेटा। छोरी थी जी तो आपे कर लिया करदी, इब एकली नै करणा पड़ा सारा काम, मर पड़ के नै। माँ जी, माँ जी राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ जी, ठीक ठाक। अपनी बताओ, ठीक सो? जम्मा ठीक सै बेटा। अचानक न्यू किस तरह? गुरु जी, राम राम। राम राम। कोई फोन फान भी नहीं एकदम ही। हाँ माँ जी, बस के बताऊं, बात ए इसी होगी थी घर नै, एकदम खड़े पै आणा पड़या। ठीक ठाक जी, तो ठीक ठाक है। न्यू तो ठीक हाँ जी, पर के बताऊं, मेरा तो मुंह ए ना पाटता, मैं बातें। मुंह ए ना पाटता? बेटा, इसी के बात होगी? घर में भी ठीक ठाक बताओ सो, बात के सै? माँ जी, बात बताओ सामने। के बताऊं, आपनै तो बेरा ए सै, मेरा बड़ा भाई थोड़ा भोळा थोड़ा सा है। हाँ बेटा, सै वो तो। अर मैं 15 दिन खातर डिपार्टमेंट का काम तै बाहर गया था। अच्छा। अर डिम्पल नै फिर बस, बस। धक्के मार के काढ दिया। अच्छा। जानी। चाले करे हैं छोरी नै तो। वो छोरी तै या उम्मीद कोनी थी। मैं तो छोरी इतनी समझदार मान्या करता, आज यो काम करी है। ऊं तै बड़ी कोई मूर्ख ही कोनी। उसनै तो किम्मे कोनी सोची ना, न्यू नहीं सोची अक अगले पाछले की इज्जत जाण लाग रही है इसमें, हैं? कि उसनै ये संस्कार दिया था कि? संस्कार तो घणा ए सुथरा दिया था स्याणा, फिर क्या करां? वो तो ठीक है माँ जी, पर टेम पै आके मेरा भाई अर बाबू संभाल लिए, ना के मेरा कित रेल के नीचे कटे बंदे। बस बेटा, ना बस बेटा, रो ना। बस, बस। घणे चाले कर दिए छोरी नै तो। चाला कर दिया। हैं, उसनै न्यू नहीं सोची अक बड्डा जेठ हो है, बाप बरगा हो सै, यो सुसरा सै, यो मेरा बाप तै बढ़का हो है। न्यू कहा करै स्याणा माणस, आगे लड़ा तो पाप का और अपना अगला धर्म का। धर्म का। हैं? माँ जी, मन्नै तो किमे राह ए कोनी दिख्या, मैं तो आप रह आ गया। आप बताओ कुकर के करना? बेटा, सारा राह कर लांगा, टेंशन ना ले, रोवे ना, हम ही हां ना। बेटा। हम तेरे सागा। हमने सोची तो नू थी, अक छोरी नौकरी लाग रही है, अर ले छोटना का रिश्ता कर देंगे, अर बड़ला ना आपे संभाल लेगी सुथरी ढाल। हाँ। नौकरी आवेगी दोनों की, अर ठाठ करेंगे ये भी। हमने के बेरा था, अक नौकरी का इतना घमंड हो जाएगा उसका। वो ऐसा ठाठ करवाओगी। उसने शर्म नहीं आई? माँ जी, और बात तो फिर होंदी रहेंगी। मेरे धोरै कोई सा एक प्लान सा है, जिस तै घर बस्या बसाया रह जाएगा। जे आप मेरा साथ दे दो, तो उसके भी अकल ठिकाणा आ जा। बेटा, जे घर बसदा हो सुथरी ढाल, तो तेरा क्यों कोनी साथ देवां? तेरा सारा प्लान मानांगा मैं। तो जी आप एक काम करो। हाँ, बताओ। मेरे गेला चालो। बेटा, चिंता ना करे, आगे काम यो म्हारो है। चलो फिर। चलो। आ जाओ। इब तो चल बेटा। भाई भी अर बाबू भी घेर में बैठा रखे, बेचारे भूखे तिसाए फिकर बैठे होंगे। चलो जी, यो करो काम यो। बस आ जाओ। चलो। छोड़ दे आड़े। माड़ी। बस तो क्या जगह पर रहा? इब करा तो डिम्पल है। डिम्पल है। माँ, बाबू। बेटा। बैठ माँ। के हो गया? रो क्यों बाबू? किसे ने किमे कह दी के थारे तै? करम फूट गए म्हारे तो। बेटा, कड़े गए तो रे अभी तो। तो किमें होया भी होगा माँ, बता ना के बात है? बेटी, वो तेरा भाई इसा जाम जाम्या है, क्यां जोगा कोनी ना। अरे बेटी, तेरे वर्गी चाहे दूसरी बेटी एक और हो जा, हम तो न्याल हो जावां। और इसी औलाद का के करां हम ही? अब बहू, उस बहू की तो पूछे ना, 24 ही घंटा जम्मा नू सूली पे टांग रखे हैं बेटा, जम्मा नू। बेटी, घर का सारा तो काम करां, अर फिर भी सुख का टूक कोनी मिला, अर धक्के मार के घर तै काढ दिए बेटा, हम तो माँ, कड़ै जावां। घर तै काढ दिए भाई ने, अर भाभी तै कुछ कही भी कोन्या उसने। ए बेटी, वो तो माने तेरी भाभी की सै। भाभी ने काढे तो। ए बेटी, तेरी भाभी ने तो काढे सां। हाय माँ। उसने तो आधी बातां को बेरो भी कोनी। तो बाबू, डरण की जरूरत ना है। थारी बेटी डॉक्टरनी सै, बड़े बड़े माणसां में उठे बैठे है, अर घणे वकील जाणू हूँ मैं, अर कोर्ट का रास्ता दिखा दूंगी उनने। वो तो घिसड़ घिसड़ के आवेंगे अर माफी भी मांगेंगे। हाँ। बेटी, नू कह सै, दोबारा इस घर में ना बड़ जियो, कुआ जोहड़ देख ल्यो। अब बेटा, ती मागत में धक्का मारे, गोडा जाके लागेगा। अरे बेटी, फूट गए मेरे तो हाड, बुढ़ापा में तन्ने बेरा ही सै, किसे हाड चालै सै, ये भी फूट गए मेरे तो, के बेरा कै दिन में ठीक हो। ए माँ, रो मत, चुप हो जा। गाम में की इज्जत थी, के सोचेगा? कोई किमे ना सोचे, अर मैं बात करूंगी उनतै। थमने फोन क्यों ना करा मेरे धोरै? मैं फोन पे सुनाऊं ना अच्छी अच्छी। ए बेटी, फोन कौन दे था? वाह। बेटा। मैं नू कहूँ जी, एक बार है ना, कोर्ट में जाणा पड़ेगा, अर के बेरा थाना में भी जाणा पड़ सके है। भाई भाभी है ना, उनने माँ बाबू के धक्के मारे, बोले, "लिकड़ जाओ घर तै।" बेटा, वो करामात कितनी मारी। फिर के दिक्कत सै? क्यों? डॉक्टरनी साहिबा, घर तै काढ दिए तो के दिक्कत होगी? देख लेंगे तो स्टेशन पर, अनाथ आश्रम में, वृद्धाश्रम में। बेटा, किसी बात करण लाग रहा सै? किसी बात करण लाग रहे हो? अपणा घर रह्या अर इनका खुद का घर रह्या, आपां उनतै बात करांगे अर उननै सजा दिवावांगे अर ये खुद के घर में रहेंगे, वृद्धाश्रम में ना रहें। हाँ बेटा, हम ही म्हारे घर में रहणा चाहवां, घर तै बाहर ना जाणा चाहना बेटा, खराब माटी हो जाएगी बुढ़ापा में म्हारी। हाँ माँ, घर में चालांगे। किसके घर में चालांगे? एक काम करो, भतेरे स्टेशन सै, अर उड़ै नरे भिखारी बैठे रह सै, तो दो और बढ़ जाएंगे, के फर्क पड़ेगा? देख लो किते। किसी बात करण लाग रहे सो, पढ़े लिखे हो आप, समझदारी की बात करो ना। के समझ और समझदारी की? मैं ऐसी बात करूंगा, स्टेशन पे भी जाने की जरूरत कोन्या, भीख मांगण की जरूरत कोन्या। म्हारे गाम में बहुत गहरा कुआ है, अर पड़ के मर जाओ, किसी ने बेरा भी ना पटेगा। माटी में गिरा दूंगा एक ट्राली। बेटी देख, किस तरह बोलण लाग रहे सै बेटे। के बोलण लाग रहे हो? ये मेरे माँ बाप सै, अर थारे भी किमे न किमे लागे है। के लागे है? माँ बाप लागे हैं। अरे इसके खुद के छोरा बहू ने धक्के मार के काढ दिए, तो ये मेरे के लागे? ना ना, मेरे माँ बाबू ढंग से रहेंगे और हाँ बेटा। आपने साथ देना पड़ेगा मेरा। वचन भर राखे, फेरे ना ले राखे के मैं तेरा बुरा भला वक्त में काम आऊंगा। और क्यूकर बोलने लाग रहे हो? ना ना। अच्छा, तेरे माँ बाप घर ते लिकड़े तो बुरा वक्त, मेरा भाई अर मेरा बाप घर ते लिकड़े, मेरा अच्छा वक्त। आप तो किसने बताई वे घर ते बाहर से? कित से तो मेरे भाई और मेरा बापू? मन्ने के बेरा कित से? कित से? कित से? मैं न्यू पूछूं, कित से मेरे घर के? मन्ने कोन बेरा जी कित से वे। घर ते लिकड़्या पाछे मन्ने उनकी कोई खोज खबर ना ली। घर ते किसने काढे? पूछो, घर ते किसने काढे? मन्ने ही काढे थे। तू काढे? तू काढे? हैं? वो मेरा बाप कोन था? मेरा भाई कोन था? माँ बाप की बात आई, तेरी इतनी आग लगी, तो पुलिस के थाने, कोर्ट कचेरी दिखाओगी। तो मेरा बाप और मेरा भाई काढ दिया, इसका कोई गम नहीं। माँ जी, गलती होगी, मैंने छो छो में यो काम कर दिया। क्यां का छो? क्यां का घमंड? पीसा का? तेरे जैसी दो दे लेके रंडी रोज करोड़ों रुपये, लाखों रुपये कमावे है। के बोलने लग? उनका क्यां का? बस बेटा, तेरी मेरी निगाह में तेरी वा ए औकात होगी आज। हैं? के सोची थी तने? न्यूए काढ देगी तू म्हारे घर क्यां ने। भाई, बाबू। हाँ बेटा। अरे, क्या हो गया? ये कित ते टोह के लाया हूँ, बेरा तने? कित ते मन्ने टोहे हैं ये? अरे, ये आपकी जान देण, वो जोड़ देखण जाण लाग रहे थे, तो भला टेम पे मैं आ गया। ना तो मेरा बाप की लाश भी नहीं पांदी मन्ने। अरे, तेरे कोई अफसोस नहीं इस बात का। मैं कहण लाग रही जी, मैंने छो में यो काम कर दिया, मेरा घमंड हो रहा था, मेरी नौकरी। बेटी, क्यां का घमंड था तेरा? नौकरी तो मिल रही थी। और नौकरी तो बटेऊ भी लाग रही है। हैं? बाबू। तू भगवान तै मिल के आ रही है के? आज तने इनके गेली करी है, कल ने तने नू कोनी सोची मेरे माँ बापा के गेली भी हो सका है। तूने ये संस्कार दिया था के? माँ, गलती होगी मेरे ते। गलती कोनी बेटा, अपराध करया तने, अपराध। है यो भोला ढोला तेरा जेठ और तेरा बूढ़ा सुसरा, तने तो हाथां पर राखे हैं ये। मुंह में तै चीज काढ़े, उस तै पहली तने ल्याके दे हैं। माँ, मने बेरा लाग गया, मने माफ कर दियो जी, गलती हो गई। बाबू, मने माफ कर दे, और आगे तो मैं ऐसा कोई इन पै माफी मांग, जिनके लत्त ने एक हांडी में दो पेट करे। भाई साहब, मैं हाथ जोड़ूं आपका आगे, मने माफ कर दो। बेटी बताऊं, यो तेरा खोट कोन्या। जब माणस की बुद्धि फिर जाया करे ना, जब यो एक काम होया करे। और नू कहा करे, बेटी, इसमें तेरा के दोष? यो दोष तो म्हारे कर्मां का और म्हारे लेखे जोखा का है। ठीक कही है किसे बड़े स्याणे ने, बेटी, जो लिख दी उस बेमाता ने, वा तकदीर बदलती कोन्या। बदल्या करे सै मौसम, पर तस्वीर बदलती कोन्या। बेटी, जिसका जो कर्म, लेख या जिसकी जो छवि हो है, उसने समाज उसे दृष्टि से देखेगा, चाहे वो बाद में फिर कितना ही अच्छा और कितना बुरा देख ले, जिसने तू बावला, पागल, मेंटल कहा करती। अरे मेरा भाई कितना स्याणा दिख रहा, ये स्याणी स्याणी बात करे। तू तो के बेटी, मेरे गेल्या फर्क तो मेरे बाप ने ही करया, सदा तै करया, पर जै मैं पढ़ लिख जांदा, आगे बढ़ जांदा, तो मैं भी शिक्षित होंदा। पर या सारी बेटी तेरी कमी नहीं, या अज्ञानता की कमी है। बात तो ठीक कहो बेटा, हमने भी नू सोच्या अक म्हारी छोरी लाग रही नौकरी, तो नौकरी पेशा आला कै ब्यावांगे। नू ना सोच्या थाम ही के भूखी सुआओगे छोरी ने, इतना तो या खुद ही कमा लेगी। मन में फर्क तो म्हारे भी आया है जी। सही बात है जी। नू कहा करे, जोड़े तै जोड़ा मिलाणा तो माँ बाप का फर्ज हो है, पर जोड़े तो ऊपर तै बण के आवे हैं। पर जब दोनों पढ़े लिखे एक साथ जोड़ा मिल जा, तो हमारे राष्ट्र की नींव कही जा है। और जब एक पढ़ा लिखा और एक अनपढ़, या तो वा ए बात होगी, गाड़ी का एक पहिया तो सही और एक पंचर, वो तो गाड़ी कदे चल ही नहीं सकती मौसी। तमने तो अपनी ओर तै जो करया वो ठीक करया है। बेटा, चलाणिया हो ना तो खूब सुथरी ढाल चाल सके है। सही कहा। ये तो अपना दिमाग में फर्क सै। कोई ना माँ जी। माँ, या बात तो सुलझ गई, मन्ने माफी भी मांग ली, आगे तो मेरा घर में सुथरी ढाल रहूंगी। न्यू बताओ जी, माँ बाबू का के राह घाट होगा? भाई भाभी, उनने भी तो समझाओ। बेटी, इसी कोई बात कोनी। हामी ने तो बस तेरे ते अक्कल लगाण खातर करी थी। यो प्लान बनाया तो बेटा, ना तो हमने घर तै काढ्या। हमारा बहू बेटा तो है ना, जमा न्यू हाथां पर राखे बेटा। अरे बेटी, बहू इसी आ रही है, हमने तो पाणी का गिलास भी नहीं ठाण देंदी आप तै। अर मैं भी न्यू सोचूं थी, मेरी बेटी भी इसी है। फिर बेटा, तेरे ते या उम्मीद ना थी मन्ने। माँ, मन्ने कह तो दी, अर आगे तो मैं राजी राजी रखूंगी सबने, आगे भाज भाज काम करूंगी अर नौकरी भी करूंगी। हाँ बेटा, नौकरी भी करेगी यार, है ना। तेरा बूढ़ा सुसरा की, तेरा जेठ की भी संभाल करनी है बेटा, इनकी सेवा पाणी भी करनी सै। हाँ। देख, इनकी सेवा पाणी करेगी ना, जिदे बारणा सुथरी लागेगी, लोग देखेंगे ना, तो या बात कहेंगे, अक देख, बहू नौकरी भी करे सै और सेवा भी करे है। भले माँ बाप की है। हाँ। ठीक है बाबू, तू। बेटी, हमने नू कुहा दे, अक भले माँ बाप सै, इसी बेटी पैदा कर राखी। ना माँ। बात ना मौसी, गलती माणस तै होया करे। अरे इसने के कहवां, मैं तो सबने यही कहूँ, चाहे पढ़े लिखे हो, चाहे अनपढ़ हो, टाइम के हिसाब से अपनी सोच बदल लेनी चाहिए, क्योंकि परिवर्तन जो है वो एक समय की मांग है। ठीक तो है बेटा, बात बड़ी बढ़िया है। फिर बेटा, या गलती दोबारा नहीं हो जावे। ठीक सै बाबू। अच्छी बात कोनी बेटा या। हाँ जी, आपने भी ना बहुत बढ़िया तरीको बताया यो। देख ले, इतना दिमाग, इतना समझदार बेटे, किस्मत आले ने मिली, देख ले। मैं तो देखण आई थी जिदे मन्ने बता दी थी, दिमागदार लागे है छोरा, हैं? और इब देख ले खुदे, बेटे में कितनी। आखिर बेटा किसका है? वो कहा करे जी, बुरा वक्त, बुरा टेम, बुरी घड़ी, बुरा समय, के बेरा किस में आ जा। यो म्हारा कोई काल का चक्कर था, बुरा टेम था। बस जी, या ही बात है। भगवान का। ढलदी फिरदी छाया हो है, कदे नींद और कदे नींद। चलो, ये बात तो बहुत हो ली, आज एक रोटी पानी खावांगे सारे। हाँ, चलो। चल बेटा। चलो। चलो। सच्चे रोटी बन भी रही।